बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम। ज़ुमुंग डाइजेस्टिव सिस्टम स्टार्ट कर लो। डाइजेस्टिव सिस्टम और डाइजेस्टिव सिस्टम की मुंग चिकम मेन ऑर्गन्स दी आगा ख़त्म कर दी नन बमुंगवायु एसेसरी ऑर्गन नो एसेसरी ऑर्गन के बपेला मंगवायु पैंक्रियाज से बोले लका पैंक्रियाज कम तक उर्दू की लबलबा वही सोरता वही लबलबा या पैंक्रियाज। पैंक्रियाज से भी फॉर एग्जांपल दाज मुंगा स्टर्नम दे स्टोमिक दे सॉरी नो द स्टोमिक न दासी यो दी तमुगा यू स्मॉल इंटेस्टाइन और दादे ड्यूडिनम दे ड्यूडिनम सारा बदीजी के यो आर्गन प्रोती और दग आर्गन तमुवायु पैंक्रियाज दी आर्गन तमुंग स्वायु पैंक्रियाज और दा पैंक्रियाज फदीजी के एंटर की चाहता ड्यूडिनम था सही दा चाहता एंटर की ड्यूडिनम था और दे पैंक्रियाज ता दल तरह गले भी बाइल डक्ट श्योर गले बाइल डक्ट नो दी ऑर्गन तमुंग सवायु पैंक्रियाज सोरतवायु पैंक्रियाज याद साथ ही पैंक्रियाज सशे दे पैंक्रियाज यो एब्डोमिनल ऑर्गन दे का एब्डोमिनल कैविटी के प्रोत दे देव जो तमंग सो एब्डोमिनल ऑर्गन वेम दा चिकम पैंक्रियास चिकम दे दा द डाइजेस्टिव सिस्टम यो ऑर्गन दे हो मेन ऑर्गन न दे का द जीआई सिस्टम चिकम दे गैस्ट्रोइंटेस्टिनल सिस्टम द यो ऑर्गन दे हुकम ऑर्गन दे एसेसरी ऑर्गन दे सही दा मेन ऑर्गन ने दे एसेसरी ऑर्गन दे बल्कि दी ऑर्गन दता सुगुरी नु मेन मुंगदा सिवायु चे दा ऑर्गन सिकम दे दा सिंपल ऑर्गन ने दे दा यो ग्लैंडुलर ऑर्गन दे शेदे ग्लैंडुलर ऑर्गन दे द ग्लैंडुलर ऑर्गन मतलब सरे द ग्लैंडुलर ऑर्गन मतलब दारे चे दा यो ग्लैंड दे शेदे यो मेजर ग्लैंड दे और दी मेजर ग्लैंड तमंग सिवायु हेट्रोग्लैंड हेट्रोग्लैंड याद साथ ही हेट्रोग्लैंड और तवाले वायु हेट्रोग्लैंड दी तमुंग दे देवजन वायु चे दा एक्सोक्राइन ग्लैंड हुंदे और सरद दी एंडोक्राइन ग्लैंड हुंदे सही शो एक्सोक्राइन फंक्शन कई और एंडोक्राइन फंक्शन कई एक्सोक्राइन किससे शे की एंजाइम सीक्रेट की एंडोक्राइन किससे सीक्रेट कई हार्मोन से सीक्रेट कई हार्मोन नुदा यो ग्लैंडुलर ऑर्गन दे हुकम दे हेट्रो ग्लैंड दे दा सही दा द्वेम दा शिकम दे द शेफ दे द सपरंगे लिखा द फिश परांगे फिश नहीं फिश लाइक शेफ है देखा या मंगवायु दाबई एलोंगेटेड ऑर्गन दे सही दा सिंपल होता एलोंगेटेड मतलब दा उगद ऑर्गन दे से दे दासी लेंथी ऑर्गन दे सही दा नो और स्ट्रक्चर द फिश पर शांति मई नहीं मछली दागा परांगे स्ट्रक्चर भी सही दा बल द शेफ खुदा शो कलर बेसंगई याद साथ ही द कलर अक्सर दासी पिंक टाइप हुई से भी पिंकिश कलर हुई सही ना कलर बेदासी पिंक लाइक हुई लेंथ बे सुमरई सुमर बहु दिया लगा नो लेंथ बे भी दीजी पूरी सुमर लेंथ बे भी टोटल लेंथ बे लगा सुमरई द 12 नवाला द 15 सेंटीमीटर पूरी बदा से भी लगा लेंथ भी 12 नबा 15 सेंटीमीटर पूरी लेंथ बल
پوزیشن به سوي پوزیشن به سوي پوزیشن مطلب دا چې په کم ځای کې به وي. نو یاد ساتئ برت سټامک دی، د سټامک نه به دا څه شی لاندې او شاته، د سټامک په دې باندې داسې نیم داسې موږ خو داسې جوړ کړو، د سټامک په نیم داسې د باره راغلی او د سټامک نه به شاته وي او څه به وي لاندې به وي. نو موږ به وو چې posterior and inferior to stomach. stomach ته به لاندې او شاته پروت وي. صحیح ده، د سټامک لاندې به وي او دا نیم ریجن به شاته راغلی، سټامک به پې داسې د باره وي. صحیح ده. نو دا و جنرل انفارمیشن د چا په باره کې د پنکریاس په باره کې چې ابډامینل آرګن دی، ځکه ورته موږ ابډامینل آرګن و چې په ابډامینل کیویټي کې دی. جی آی سسټم والا آرګن دی خو مین نه دی، یاد ساتئ دا اسیسری آرګن دی. ګلینډولر آرګن دی، یو ګلینډ دی میجر، او کم قسم دی صرف ایگزوکراین یا انډوکراین نه دی، دواړه قسم کار کوي. دې وجه ته موږ هیټرو ګلینډ وایو. شیپ به څنګه وي پیش لایک، کلر به څنګه وي پینک، लेंथ به څنګه 10 نه والا د 15 سنټي میټر پورې. پوزیشن به چرته وي د سټامک نه لاندې او شاته، یا موږ داسې شو ویلی چې پوزیشن به صحیح اپر او لیفت د ابډامین په اپر لیفت پارت کې به داسې شی ویلی. پوزیشن به صحیح اپر لیفت ان ابډامینل کیویټي. د ابډامین کیویټي چې کوم ده ستا چې کومه خیټه ده خیټه د هغې په اپر لیفت پارت کې به په بره لیفت پارت کې د سټامک نه به داسې لاندې لیفت سایډ ته پروت وي. د دې یاد ساتئ د پینکریاس څو پارټس یې لکه پارټس به څو وي. نو یاد ساتئ د ده پارټس وي زموږ سره، د ده پارټس به کم کم وي هلکه د ده به څلور پارټس وي. یو ته موږ وایو هیډ، دویم ته به وایو نیک، دریم به وي باډي او څلورم به څه وي لکه څلورم به وي ټیل. نو یاد ساتئ دا هیډ چې کوم دی هیډ دا به ډیوډینم سایډ ته، دا ډیوډینم چې کوم سی شیپ جوړ کړي، دا سی شیپ یې د هیډ د وجې دی. دا سی شیپ چې کوم د ډیوډینم دی دا د دې پنکریاس د هیډ د وجې نه دی، ځکه چې په دې ځای کې پنکریاس پروت دی. بل دا پارټ چې کوم دی دا سمال، دې ته موږ وایو نیک ریجن، دا به هیډ ریجن وي. د دې نه تر د دې ځای پورې چې کوم پارټ دی دې ته موږ وایو باډي، دا چې کوم پارټ دی. دا لږ سر چې کوم دی دې ته موږ څه وایو ټیل. خو یاد ساتئ ټیل ته به دلته څوک پروت وي سپلین به ورته، دا کوم ټیل چې دی ټیل ته به نږدې څوک پروت وي سپلین به دلته پروت وي. صحیح شو. نو ټیل ته به سپلین اټیچ وي او هیډ ته به ډیوډینم اټیچ وي. بل پوینټ یاد ساتئ سټرکچر به د دې څنګه وي. نو سټرکچر به د دې داسې چې د ده په دې منځ کې به یو ډکټ وي او یو ډکټ به ورله دلته راغلی د پنکریاز نه، یو ډکټ به د دې خپل دلته اوفن کیږي کوم ته چې مونږ وایو اسیسري هیپاټیک ډکټ. بل دې ته بدلته وي په هر ځای کې، په دې کې به بلهاش ایسینس وي. څه به یې لکه ایسینس به یې، ایسینس به څه ته وایي، ایسینس به یو سرکولر شیپ وي چې د ایسینار سیلز نه به جوړ وي. د چا نه به جوړ وي لکه د ایسینار سیلز نه به جوړ وي. د چا کم سیلز نه به جوړ وي؟ د ایسینار سیلز نه. او یاد ساتئ د ایسینار سیلز کار به صحیح، د ایسینار سیلز کار به یي انزایم سیکریټ کول. څه شی سیکریټ کوله لکه انزایم سیکریشن به کوي. ایسینار سیلز به انزایم سیکریټ کوي ښه، او دغه انزایم به بیا راځي چرته انټسټاین ته، او هلته به د خوراک ډایجیشن کوي. بل د ده په منځ کې به نور هم یو سیلولر د سیلز یو کلسټر وي. څه شی به وایي داسې کلسټر آف سیلز به په دې کې وي. صحیح ده. نو دې کې چې تاسو ته کوم دا مین ډکټ ښکاري، دا مین چې کومه لار داسې راغلې ده دې ته موږ وایو میجر پنکریاټک ډکټ.
मेजर पेंक्रियाटिक डक्ट दा यो स्मॉल बर ची कम तले दे दे तमंगवायु एसेसरी पेंक्रियाटिक डक्ट नु दा एसेसरी पेंक्रियाटिक डक्ट दे दा मेन पेंक्रियाटिक डक्ट दे पर कम जेबानी ची दा पेंक्रियाटिक डक्ट ड्यूडेनम ता एंटर कीगी दे तमंगवायु दे तसवायु पेपेला आप वेटर कम जेबानी ची दा हेपेटिक डक्ट रागले दे और पेंक्रियाटिक डक्ट सर अटैच कीगी दे तमंगवायु एम्प्यूला आप वेटर सही ना दगजेता ओपनिंग तमंग एम्प्यूला आप वेटर वो खुद दे पेंक्रियाटिक डक्ट चिकम ओपनिंग राजी ड्यूडेनम ता एंटर कीगी दे तमंग सवायु पेपेला आप वेटर दाकम गोल चीजों तास बदी की नजर राजी दी तमंगवायु एसेनस सोरतवायु एसेनस याद साथी दी एसेनस दा मेन डक्ट दे फॉर एग्जांपल दी मेन डक्ट न दासी यो डक्ट रागले बे दना स्मॉल द्व डक्ट मतलब द्व या बलहाश डक्ट दासी तली बे दिलता एसेनस हुई सही ना नु दी डक्ट तमंगो लोबर डक्ट खुदा डक्ट चिकम दे तमंगवायु लब्यूलर डक्ट सोरतवायु देता लब्यूलर डक्ट वायु देता लोबर डक्ट वायु लोबर डक्ट और दा मेन डक्ट दे और दा गोल शिस्त शे दे एसेनस सही शू दास दे एसेनस और दा एसेनस द सन जोड़ लेता उस तमवेल दा द एसेनार सेल्स ना जोड़ ले छाना जोड़ ले द एसेनार सेल्स ना बल कम ची दा रेड तासु तब नजर राजी दा योशीज दे तमंगवायु एस्लेट ऑफ लांगरहेन ये होता चोक एलेट्स ऑफ लांगर हैंस कुम वाई सही दा नु दा एस्लेट्स ऑफ लांगर हैंस ची कम दी दा क्लस्टरी द सेल्स दा सी बलहाशे सेल्स रायोजे शिवी दासी सेल्स यो क्लस्टर जो करे मुख्तलिफ सेल्स रायोजे शिवी और दिस सेल्स तब या शरागली आर्ट्रियूल्स मतलब दिता वेसल्स रागली वेन ते वापस हो वती भी दा क्लस्टर ऑफ सेल्स कम दे चमंगा एस्लेट ऑफ लांगरहेंस वायु द सिक्रीशन कई खुदा सिक्रीशन दा डक्ट लनवर कई दा डायरेक्ट दे ब्लड वेसल्स लवर कई और दा चे डायरेक्ट दे ब्लड वेसल्स लवर कई नो दा डायरेक्ट जी ब्लड ता सही ना डक्ट तन राजी नो दा एस्लेट ऑफ लांगरहेंस ची कम दे दा चे कम सिक्रीशन कई याद साथई दा हार्मोन वी सिवे लगा हार्मोन्स और दा हार्मोन्स कम कमी द्री किस्म हार्मोन्स जी इंसुलिन दिलता द्री किस्म हार्मोन सिक्रेट किए इंसुलिन ग्लूकागॉन सोमेटोस्टाटिन और यो बिल सिक्रीशन दा कई जगत अमंग पॉलीपेप्टाइड हो पॉलीपेप्टाइड यो सिक्रीशन हम कई नो सलूर सिक्रीशन द दी किस्म एस्लेट ऑफ लांगरहेंस न कीगी सही दा नो कम चिदा एसिनस दी एसिनस सिक्रीशन कई द एंजाइम और कम से लेके एसिनार सेल्स और दा चिकम क्लस्टर ऑफ सेल्स दी एस्लेट ऑफ लांगरहेंस दा सिक्रीशन कई द हार्मोन नो एसिनस एक्सोक्राइन सिक्रीशन द पार रिस्पांसिबल दे और एस्लेट ऑफ लांगरहेंस चिकम दे दा द एंडोक्राइन सिक्रीशन द पार रिस्पांसिबल दे नो दलता एंडोक्राइन सिक्रीशन हम कीगी और एक्सोक्राइन हम कीगी द वजी दे पेंक्रियास तमंग सवायु दे तमंग हेट्रो ग्लैंड वायु जका ची द्वाड़ा किस्म कारून अदा कई सईदा लगी तवाफस रिवाइज को जका ची मंस की बिजली तलीवा नो लाइट कमजोर है पार्ट्स इसूदी 3 हेड नेक बॉडी एंड टेल दा हेड दे दा नेक रीजन दे दा बॉडी रीजन दे दा टेल रीजन दे द पेंक्रियास पर मंस की यो डक्ट रागले यो ट्यूब दगा तमंग वो मेजर डक्ट मेजर पेंक्रियाटिक डक्ट या मेन पेंक्रियाटिक डक्ट कल चिदा हेड रीजन तरावरसी नो दे हेड अपर पार्ट चिकम दे दने यो सिंगल डक्ट तले स्मॉल डक्ट और डायरेक्ट ड्यूडेनम ता एंटर शवे दगा तमंग एसेसरी पेंक्रियाटिक डक्ट को होलांद दि चिदा कम घट एंटर शवे दे तमंग सवायु मेन पेंक्रियाटिक डक्ट या मेजर पेंक्रियाटिक डक्ट सही दा बरद दे लीवर और द गॉल ब्लैडर न यो डक्ट रवान दे कम तच मंग बाइल डक्ट रो यावता हेपेटिक डक्ट रो अब राजी प दे हेड रीजन के बाद द मेन पेंक्रियाटिक डक्ट सारा मिलावेगी
کله چې د سره په کم پوینټ ملاویږي کم اوپننګ باندې ملاویږي دغه ته موږ څه وایو امپیولا اپ ویټر. کله چې دا دواړه کمباین شي هیپیټو پنکریاټک ډکټ شو. دا لږ ځای چې کم دی دې ته موږ وایو دا لږ ځای دې ډکټ ته به موږ وایو هیپیټو پنکریاټک ډکټ. نو دا هیپیټو پنکریاټک ډکټ به راځي ډیوډینم ته انټر کیږي. په کم پوینټ چې ډیوډینم ته انټر کیږي دغه ته موږ څه وایو پیپیلا اپ ویټر. صحیح ده. اوس که اخوا لاړ شي نو په دې کې یو ټیبیولر سیلز کلسټر دی او یو سنگل وداوټ ټیبیول کلسټر دی د سیلز. د سیلز اجتماع ده. سیلز چې کله راوځي شي یو اجتماعي یو ټیشو ټایپ جوړ کړي تمام کلسټر اف سیلز وو کلسټر ورته بیا وایي. صحیح. نو دا چې کوم کلسټرز دي د دنه ډکټ تلی او دا ډکټ تلی به مین ډکټ ته. نو دا پر ایگزامپل دا یو اس ان سره خلو دلته دا مین ډکټ شو. دا د چې دا کم ډکټ راغلی دی ته موږ دا یو لوب ته تلی دی او دی وجې دی ته موږ لوبر ډکټ وو. به دا 2 3 یا ارس ورته ډیوایډ شي خو د دنه چې به کم برانچز دي هغه ته موږ لیبیولر ډکټ. او د لیبیولر ډکټ په اینډ کې چې کم ډکټ شیز وي دلته د دنه به سمال ډکټ تلی د اس ان اس ته انټر شوی او دغه اس ان اس ته چې کم سمال ډکټ انټر کیږي دغه ته موږ سنټرل ډکټ وایو. صحیح شو. څه وایو سنټرل ډکټ. خو دا ګول چې کوم شیز جوړ شوی دی دا د سیلز نه د اس ان آر سیلز نه په دې کې به پیرامډ شیپ کې اس ان آر سیلز وي. به بیا سبا چې کله موږ پنکریاټک جوس وایو پاکې به ته کمپلیټ سټرکچر ارسو وایم. خو دا چې کوم سټرکچر دی ګول سرکولر دی کې پیرامډ شیپ باندې سیلز دی واغه سیلز ته موږ څه وایو اس ان آر سیلز. او دا اس ان آر سیلز به پنکریاټک جوس سیکریټ کوي او سره سره چې کوم دا سنټرل ټیوب دی دلته به سمال سیلز هغه به څه سیکریټ کوي بای کاربونیټ. صحیح ده. بای کارب سیکریټ کوي. مطلب هم دا چې اس ان اس چې کوم دی دا به سیکریشن کوي د انزایم او انزایم چې سیکریټ کیږي د ټیوب په ترو باندې مخکې ځي. نو هغه ګلینډ چې هغه کې ټیوب هم لازم وي هارمون نه سیکریټ کوي انزایم سیکریټ کوي او ډایرکټ کې بلډ ته نه ورکوي ټیوب ته ورکوي او کم ځای کې چې فنکشن دا ګلینډز په هغه ځای کې فنکشن وي. نو دغه قسم ګلینډ ته موږ اکزوکراین ګلینډز وو. دویم هغه ګلینډز دي کوم چې سیکریشن د هارمون کوي ډایرکټ کې بلډ ته ورکوي او دلته به پروډیوس کیږي خو اکشن به په بل آرګن کې کوي. دغه قسم ګلینډ ته موږ انډوکراین ګلینډ وو. نو دا اس ان اس کار د څه کوي د ایکزوکراین ګلینډ. دلته چې بل کوم کلسټر دي دا تاسو چې سره په نظر راځي دا په ټول پنکریاس کې پراته دي. دته موږ ایسلیټ اف لانګرهینز یا ایلیټ اف لانګرهینز هم خلق وای. ایلیټس اف لانګرهینز وته څوک وای څوک ته ایسلیټس اف لانګرهینز وای. خدا یو کلسټر دی د سیلز د انډوکراین سیلز او دا بس کوي هارمون سیکریټ کوي انسولین ګلوکاګان سومټوسټاټین او پولی پیپټاید دا څلور قسم سیکریشن دا کوي او په دې کې څلور قسم سیلز موجود وي. صحیح ده. نو ان شاء الله سبا چې مونږ کله د په ډیټیل سره کلاس اخلو د پنکریاټک جوس او د پنکریاټک هارمونز نو هغه به بیا کمپلیټ سټرکچر الته وایم. صحیح شو. د هغه ټیمه پوری